सुमंगलस्तोत्रम्। सुमंगलं मंगलमीश्वराय ते, सुमंगलं मंगलमच्युताय ते, सुमंगलं मंगलमन्तरात्मने, सुमंगलं मंगलमब्जनाभते, सुमंगलं श्रीनिलयोरुवक्षसे, सुमंगलं पद्मभवादिसेविते, सुमंगलं पद्मजगन्निवासिने, सुमंगलं चाश्रितमुक्तिदायिने, चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः, सुमंगलं मंगलमादिपुरुष, बालार्ककोटिप्रतिमाय ते विभो, चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे, शंखाय कोटिन्दुसमानतेजसे, शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे, खड्गाय विद्यामय विग्रहाय ते, सुमंगलं मंगलमस्तु ते विभो, तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे, शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते, यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते, पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम्। सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते, सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते, सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने, सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते, सुमंगलं श्रीनिलयोरुवक्षसे, सुमंगलं पद्मभवादिसेविते, सुमंगलं पद्मजगन्निवासिने, सुमंगलं चाश्रितमुक्तिदायिने, चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः, सुमंगलं मंगलमादिपुरुष, बालार्ककोटिप्रतिमाय ते विभो, चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे, शंखाय कोटिन्दुसमानतेजसे, शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे, खड्गाय विद्यामय विग्रहाय ते, सुमंगलं मंगलमस्तु ते विभो, तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे, शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते, यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते, पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम्। सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते, सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते, सुमंगलं मंगलमन्तरात्मने, सुमंगलं मंगलमब्जनाभते, सुमंगलं श्रीनिलयोरुवक्षसे, सुमंगलं पद्मभवादिसेविते, सुमंगलं पद्मजगन्निवासिने, सुमंगलं चाश्रितमुक्तिदायिने, चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः, सुमंगलं मंगलमादिपुरुष, बालार्ककोटिप्रतिमाय ते विभो, चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे, शंखाय कोटिन्दुसमानतेजसे, शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे, खड्गाय विद्यामय विग्रहाय ते, सुमंगलं मंगलमस्तु ते विभो, तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे, शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते, यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते, पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम्। सुमंगलं मङ्गलमीश्वराय ते, सुमंगलं मंगलमच्युताय ते, सुमंगलं मंगलमन्तरात्मने, सुमंगलं मंगलमब्जनाभते, सुमंगलं श्रीनिलयोरुवक्षसे, सुमंगलं पद्मभवादिसेविते,
सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमाय ते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमाय ते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमाय ते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमाय ते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे
शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपूरुष बालार्ककोटिप्रतिमाय ते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपूरुष बालार्ककोटिप्रतिमाय ते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपूरुष बालार्ककोटिप्रतिमाय ते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते
यन्मङ्गलानां च सुमङ्गलायते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वरायते सुमङ्गलं मङ्गलमच्युतायते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपूरुष बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलायते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वरायते सुमङ्गलं मङ्गलमच्युतायते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपूरुष बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलायते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वरायते सुमङ्गलं मङ्गलमच्युतायते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपूरुष बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलायते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वरायते सुमङ्गलं मङ्गलमच्युतायते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते
सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष
बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामयविग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपूरुष बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामयविग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपूरुष बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामयविग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपूरुष बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामयविग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो
तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमाय ते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमाय ते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमाय ते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामय विग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते
सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामयविग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामयविग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामयविग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने
चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामयविग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते सुमङ्गलं मङ्गलमच्युताय ते सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे सुमङ्गलं पद्मभवादिसेविते सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने चाडूरदर्पघ्नसुबाहुदण्डयोः सुमङ्गलं मङ्गलमादिपुरुष बालार्ककोटिप्रतिमायते विभो चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे शङ्खाय कोटिन्दुसमानतेजसे शार्ङ्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे खड्गाय विद्यामयविग्रहाय ते सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो तदावयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे शेषित्वसम्बन्धनिबोधनाय ते यन्मङ्गलानां च सुमङ्गलाय ते पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम् इति श्री विष्णुचित्तस्वामीकृतं सुमङ्गलस्तोत्रम् सम्पूर्णम्।